भाई, ग्यारस की कहाणी कहूँ हूँ, अर सारा सुणियो और सुणनी चाहिए भाई, भूले चुक्यां नै भी सुणनी चाहिए ग्यारस की कहाणी तो। अर महीने में दो ग्यारस आवें। तो एक बुढ़िया ही भाई, अर वा रोज मंदिर में जाया करती, ग्यारस का व्रत करती, अर भाई पेड़ पौधा सींच्या करती, पीपळ सींच्या करती। पीपळ में भाई विष्णु भगवान को वास हो, अर भाई सारा देवी देवता की, सारां की पूजा करया करती वा सोणी तरियां। एक दिन भाई फेर है ना घरां आगी वा पूज पाज के। फेर भी बेटो न्यू बोल्यो के माँ, तू इतनी पूजा करे, ग्यारस करे, अर मन्ने कोई फल कोनी मिलण लाग रह्यो, तन्ने कोई फल मिले? के भाई मिलेगो फल तो। जद न्यू बोली के अच्छा मिलेगो तो माँ, तू इतनो करण लाग रही है, ग्यारस करे इतनी, अर तू कह भाई मेरा सागी जगह तो मेरो घर रह रही है, अर मैं नौकरी करा करतो ने, बा मेरी नौकरी है ना, बा बड़ी मेरी, मेरा कुछ भी कोई फायदो कोनी होयो घर में। तो कह भाई वा सोगी, सोगी तो भाई वा पोती ने सुआया करती कन्ने। पोती ने फेर एक दिन न्यू बोली, आज मैं कह भाई तू भीतर ने सो जा। वा भाई सोच साच के अर रात ने वा लिकड़ गई बुढ़ी। रात ने बुढ़ी लिकड़ गई, ले भाई चाली चाली भाई ग्यारस आगे बिन भाई बना में चली गई वा। भटकती हांडे। गा मिल गई। भटकती हांडे तो बिन गा मिल गई एक। गा मिल गई तो न्यू बोली, भाई मैं तो कह भाई गर्भवती हूँ और भाई मेरे बच्चो कोनी होण लाग रह्यो, और भाई मैं इबे के करूँ भाई तू। गा न्यू बोली, भाई बुढ़ी तू किन्ने जा है? कह भाई मैं तो ग्यारस न लेण जाऊँ। भगवान में मिलण जाऊँ भाई। भगवान में मिलण जाऊँ हूँ, भगवान में मिलण जाऊँ। जद न्यू बोली, तो फिर मेरे खातर भी के भी ले आओगी तू? पूछ के आइए। पूछ के आइए मेरे खातर भी भगवान हूँ। जद न्यू बोली, के पूछूं? जद न्यू बोली, भाई मैं न्यू न्यू मेरे बच्चो होण आलो है, अर भाई होण कोनी लाग रह्यो, पेट दुखा। अर मेरे पेट में दर्द है। जद न्यू बोली, भाई जरूर पूछ के आऊंगी। के चली गई आगे, आगे चाली चाली तो आगे फिर बिन मिल्यो सांप। सांप। एक जर सांप हो तो बिंगे मान लियो भाई कांचली आ री, अर वो बहुत ही दुखी हो। जद न्यू बोले, बुढ़ी तू किन्ने चाली? बोली, भाई मैं तो कह ग्यारस ना। सांप बोल्यो, कह भी तू किन्ने चाली बुढ़ी? जद न्यू बोली, मैं तो भगवान मिलण जाऊँ। जद न्यू बोल्यो, मेरी खातर भी पूछ के आइए, भाई मैं इतनो दुखी हो रह्यो हूँ, परेशान हूँ, अर भाई मन्ने मुक्ति मिल जावे, तो तू कह मेरी जरूर पूछ के आइए। बोली, ठीक है। आगे फिर चाली चाली भाई भटक्या गई, भटक्या गई, तो बिन फिर एक बूढ़ो भगवान हो ने, वो बूढ़ो बन के ना, our new बोल्यो, बुढ़ी भाई तन्ने के चाहिए? जद न्यू बोली, कह मन्ने तो भाई भगवान हूँ मिलणो है। जद न्यू बोली, भाई किसो होवे वो भगवान है? भगवान किसो होवे, तन्ने बेरो है किसो है? बोली, हाँ मन्ने बेरो है भगवान को तो। जद न्यू बोली, बता किसो होवे? बोली, हाथ में तो मुरली होवेगी, अर सिर के बिंगे भाई मुकुट होवेगो, अर भाई बिंगे आंगली के ऊपर वो होवेगो, चक्कर होवेगो, अर भाई के नाम है, सोणो साफ सुथरो बहुत ही सोणो होवेगो। बोली, अच्छा। बोली, न्यू कर बुढ़ी, तो पीठ फेर। पीठ फेरी तो बने वो बूढ़ो है ना, वो कृष्ण भगवान बन गयो, मेरे सामने आ गयो। जद न्यू बोली, हाँ, यो है भगवान। बिंगे पैरां पड़ गई, जमाई भूंडी तरियां लागी करण ने। न्यू बोली, भाई भगवान, मन्ने तो आज मन्ने भगवान मिले, के आज मन्ने भगवान मिले। फिर कह भगवान ने, मन्ने मेरा बेटा बहू है ने भाई ताना मारे, अर भाई तू मन्ने ग्यारस माता में के दियो, ग्यारस तन्ने के देवे है, के दे है तन्ने ग्यारस? जद न्यू बोली के भाई मन्ने, न्यू बोली, तन्ने के चाहिए बुढ़ी, तन्ने के चाहिए? बोली, भाई मन्ने मेरे बेटे की नौकरी बढ़ जा, अर मन्ने घर मिल जा, अच्छो मेरे महल खड़े हो जावे, अर भाई मेरे आंगण में मेरे पोतो खेलतो होवे। जद न्यू बोले, ठीक है। बोले, और के चाहिए? बोली, और तो मन्ने भाई, के नाम है, पोता और बहू और भाई धन अन धन ही चाहिए। कह, बुढ़ी तू घरां जा, तू ना भटके उरे बन में। अर तू कह घरां चली जा। बोली, ना, मैं तो घरां तो कोनी जाऊँ। मन्ने दे किमी। झोली मांड ली। बोल्यो, तू झोली मांड। झोली मांडी तो बणाई रै पन्ना की झोली भर दी। अर भाई बोल्यो, इब तू जा घरां कै। बोली, मैं क्यूकर जाऊँ? के मन्ने एक तो भाई नाग मिलेगो राह में, वो मन्ने खावैगो। न्यू बोल्यो, तो न्यू करिए, बिंगे सिर पै हाथ फेर के, अर तू तेरी ग्यारस बिन दे दिए, अर तन्ने वो कोनी खावैगो। मुक्ति हो जाएगी। अर बिंगी मुक्ति हो जावेगी, अर वो तन्ने अन्न धन बहुत देवेगो। जद न्यू बोली, अच्छा। बस भाई चाल पड़ी। चाली चाली तो वो बिन सांप मिल गयो। सांप मिल गयो तो न्यू बोल्यो के, बोली के भाई अपणे मैं तेरे सिर पै हाथ फेरूं, अर जे तू मन्ने खाइए ना। जद न्यू बोल्यो, ना, कोनी खाऊं। जद न्यू बोली के ले मैं तेरे सिर पै हाथ फेरूं, अर के नाम तेरे मुक्ति हो जावेगी, अर भाई तन्ने ग्यारस दूं मैं, या मेरी ग्यारस ले ले। जद न्यू बोल्यो, ठीक है। बिन ग्यारस ले ली, अर अपणे भाई वा कांचली हटगी बिंगी, अर बिंगी मुक्ति होगी। मुक्ति होगी, वो न्यू बोल्यो, भी मेरे नीचे धन पड़े है बहुत ज्यादा, अर तू वो ले जा, माया पड़ी है के। जद न्यू बोली, भाई नीचे तो मैं कोनी जाऊँ। जद न्यू बोल्यो, चल मैं ल्या के दूँ तन्ने। बिन फिर वा माया ल्या दी, झोली भर दी बिंगी, अर वा ग्यारस बिन्ने दे दी। ग्यारस दे दी तो वो अपणे वा फिर चाल पड़ी। चाली चाली तो आगे फिर वा गां मिलगी। गां न्यू बोली के भाई मन्ने इब काढ तू नरक मूं, अर मैं तो के फंसी पड़ी हूँ जमा ही, अर भाई मन्ने यो छुटकारो दे। जद न्यू बोली, भाई मैं तेरे सिर पै हाथ फेरूंगी, अर तू मन्ने कह, भाई फिर तू मन्ने के देगी? जद न्यू बोली, मैं तन्ने कह दूध दूंगी। जद न्यू बोली, तू मन्ने कह भाई तू काढ दे एक बार। बिन काढ दी, काढ दी तो बिंगे भाई बच्चो हो गयो। बच्चो हो गयो तो बच्चो होयो बिंगे, बच्चो होयो तो न्यू बोली, भाई इब मन्ने के देगी? जद न्यू बोली, तू मन्ने घरां ले चाल। अर मैं न्यू बोली, इब तै मन्ने काढ दी तो मैं तन्ने के देऊँ? जद न्यू बोली के भाई तू के के देवेगी, तू मन्ने घरां ले चाल, तू मन्ने घरां ले चाल। जद न्यू बोली, ठीक है, मैं तन्ने घरां ले चालूंगी, मैं दूध दे के नर तन्ने बदलो तारूंगी। जद बिन भी ग्यारस दे दी, अर भाई वा बच्चा ने लेके ने खोए के ऊपर धर के अर चाल पड़ी। चाली चाली तो आगे भाई बिंगा बेटा अर बहू, वे तो अंदर बैठ्या दोनों जणा बतलावें के भाई अपणे तो अन्न धन, मेरी माँ है ना, म्हारी खातर ग्यारस करया करती, अपणी खातर ग्यारस करया करती, मेरी माँ बेरा ना किन्ने भटकण लग रही है। अर मेरी माँ तो लिकड़ गई, इब के करां। इन्ने जावे ने जद भी घर को महल हो जावे, अर अन्न धन हो जाए, पोता पोती खेले आंगण में, अर भाई वा घरां तो वा पहुंची कोनी जद ताईं। अर वो बेटो बिन बहू ने कहे है के भाई मेरी माँ इतनो मेरी खातर व्रत करया करती ग्यारस का, अर अपणे खातर करती, यो देख कितनो धन, अन्न धन हो गयो, महल बन गयो, मेरी भाई नौकरी बढ़ गई, मेरे सब कुछ हो गयो। अर इब मेरी माँ ने मैं क्यूकर ल्याऊँ? जद फेर न्यू बोली के ले मैं तो मेरी माँ ने ल्याण जाऊँ। ल्याण ने वो चालण लग गयो ने, जब राह में मिलगी, राह में मिलगी तो वा पाछो लिया आवे। जद न्यू बोली के अच्छा मेरी माँ आगी, अर भाई बिंगे पैरां पड़े, अर वो अन्न धन घणो ही ल्यावे। फिर वा माँ न्यू कहे है के भाई सुण तो गिण तो कोई भाई ग्यारस करियो, ग्यारस ना छोड़ियो, ग्यारस ही दे सब कुछ। मेरी माँ के, बेटो न्यू कहे फिर, न्यू कहे मेरी माँ करया करती ने ज्यूं ही आपां ग्यारस करया करांगा। अर मेरी माँ ने दियो ने, अर इसो सब ने दियो। ये ग्यारस माता भी बूढ़ी ने ठूठी, इसो सब ने ही ठूठी है। जय ग्यारस माता जय ग्यारस माता की। जय ग्यारस माता की।